एक काम कर ना वो। हाँ। तोर बेटा के बिहाव ला हाँ। 12 बरस पूरे से पहिली कर दे। ओहो। हो सकथे पत्नी मोह में आके राजा भरथरी जोगी नहीं होय। हाँ, हो जाथे वइसने। हाँ। कई झन लइका मन टूरा जात मन नोनी। हाँ, मैं झन कबे। नहीं कहा। हाँ, ले। कई झन लइका जात मन हे ना। हाँ। वाह, बिगड़ जा रथे। हाँ। काम बुता नहीं करे। हाँ। सूते रथे। हाँ। कहचो कमाए नहीं जाए। हाँ। अउ खिसियाथे हे। हाँ। बिहाव कर देबे नहीं। हाँ। तहन बहू पाछू पाछू जाथे हे। हाँ। कोई कुछु नहीं बोले। हाँ। हाँ। वइसने त आय गा। ता। तेकर सेती ओकर बिहाव कर दे कहाथे। हाँ। फेर 12 साल के लइका ये दत की जनता हे। हाँ, का? मेछा दाढ़ी घलोक नहीं आए। नहीं आए हे वो। पहिली जमाना मेछा दाढ़ी आए नहीं गा। हाँ। तहन का कतिस हे, टूरा बिहाव करे के लइक हो गे हे। हाँ। तब ले एकर बिहाव कर दे के। वो हमरे वइसने होय नोनी। कइसे गा? गऊ आघू के बिहाव। हाँ। हाँ, तोर बड़े जइसन में हमर बिहाव होइस नहीं। हाँ। तीन घांव पठोनी। आई। जानत होही, सियान मन ल पूछ ले, सियानीन दीदी मन ला। हाँ। हमर तीन घांव पठोनी हो हे। अच्छा। अउ अइसन मोटर कार के बरात थोड़े हो, भैंसा गाड़ा के बरात। अच्छा। अउ नांदगांव मोर ससुरारी दीदी हो, हाँ। सिकोसाल नांदगांव। हाँ। अउ जब हमर बरात दिन बुड़तहा निकलिस नोनी भैंसा गाड़ा में। हाँ। शिवनाथ नदी पड़थे गा राजनांदगांव में। हाँ। हाँ, भैंसा गाड़ा जब निकलिस बरात नहीं, हाँ। भैंसा एक कोटना पानी पिए रहय, कोड़हा ल खा रहय वो। आई। आधा बीच में गिस तहन पूछी ल उठा के फर्रा से ले मार दिस वो। मोर धोती वोती सब करिया करिया गिल्ला गिल्ला हो गे वो। उतरेंव नोनी, ये शिवनाथ नदी में नहाए। हाँ। त तोर बड़े दाई घर गेंव लाए ला। अच्छा। ये दे बिहाव होइस तहन लाएंव वो। हाँ। आठेच दिन रिहिस हे। हाँ। आठे दिन दीदी हो, हाँ। लेवा के ले गे हे। हाँ। तहन 2 महीना रहिके फेर आइस हे। अच्छा। तहन 2 महीना रहिस, तहन फेर लेवा के ले गे। हाँ। एक झन टूरा ल धर के हमर ददा कथे, "जा रे बहू लाए बर।" हाँ। साइकिल में बइठारेंव टूरा सन। हाँ। एक ठन सिंगल सिंगल साइकिल धर के गेन, आगू साइकिल चले। अच्छा। अउ एक ठन में ओकर अमरैया ल वो ढेड़हा टूरा बइठारिस। हाँ। तोर बड़े दाई ल मैं बइठारेंव। हाँ। फेर लेवा के ले गे। अच्छा। मर गे रे केहेंव। त ये आखिरी जेठौनी मान के लाय ल गेन हमन वो। हाँ। धान ह आरुग खोंगास गे रहय, चूर चूर ले हो गे रहय वो। आई। ये दे तोर बड़े दाई त हर्रस हर्रस लुइस हे। अच्छा। हाँ। त कस गा बड़े दाई ला भई गे, धाने लुवही के लाय रहे। वाह, त आघू के सियान मन कइसे करे? कइसे करे? लोग लइका अइसने बढ़नाऊ खो जाय नहीं, तहन गोदी माटी कमाहू रे, बनी भूती करहू रे बेटा हो, कहिके रब ले बिहाव ल जोरन धम कर दे गा। ओइसने हमर बिहाव हो रिहिस नोनी। हाँ, अच्छा। अउ मउर, आघू के मउर ले झन पूछ। हाँ। रस्ता नी दिखे, नांदगांव के नाली में गिर गेंव भकरा से ले। ढेड़हा उत्ता धुर्रा उठाइस, आपके मउर सही तो हे, अतकी जना टीक ले बांध ले हे, अउ टिकान के बर दोनों के कुटुर कुटुर गोठियात रथे। ये जमाना नी रिहिस हमर जमाना में, हाँ। लेकिन अच्छा। अभी के बने हे वो। हाँ। काबर का? अभी बड़े सुंदर मुंह कान ला देख लेथे, तब मांगथे बरथे। हाँ। हमर ददा मन बिन देखे वाला हे। अच्छा। अउ हो सकथे कोई वो दूसरा दिन खोरी लंगड़ी धरा देतिस, तब उही सकत हे हमर। हाँ। हाँ, लेकिन आघू मन सत्यवादी रिहिस गा। हाँ। वचनबद्ध। हाँ। हाँ। अभी के मन तो झूठ बोले। नहीं, झूठ बोले ये नहीं, अभी के घलो बने हे। हाँ। बने मस्त जाथे तहन दे ले तुमन गोठिया ले, कहीं बने समय देथे। हाँ। हमन ला तो एक हफ्ता लाज लागे गोठियाए बर। हाँ। लेन गोठियाबो, बिहाव करबो कथे। लेन बिहाव कर न तिही कहे तब गोठियात रहे। अच्छा। प्रेम से बोलो शंकर भगवान की। जय हो। ले जी, एक हाथ ला उठा के बोलहू। बोलिए सियावर रामचंद्र की। जय हो। पवन सुत हनुमान की। जय हो। अपन अपन घर वाला की। जय हो। अपन अपन घर वाली की। जय हो। ये दे, एक झन अरे ईमानदार। बोलाव, नित घाटा म रही जाहू। एक झन ईमानदार भैया हा जय बोलवइस अपन बाई के। हाँ। अपन घर वाली के। तब मैं बोलाहूँ। आई। अब मैं जज बोलथंव तोर बड़े दाई के। अच्छा। तब फायदा म रथंव। हाँ। नित नुकसान में पहुंच जाथंव। हाँ। काबर का? ओ राशन कार्ड तोर बड़े दाई के नाम, फोकट के चाउर खाना हे, हे नी? वो गैस सिलेंडर ओकरे नाम। हाँ। एक दिन मैं केहेंव ना, भड़क गे हमर मन बर। हाँ, मोर नाम के गैस सिलेंडर। हाँ। हम माड़ी में मड़िया मड़िया फूके हन, हाँ। अउ तुहर मन के हाथ गोड़ में फोरा बाथे। अब ये दे, आखिरी में ये विष्णुदेव साय साय हा, हाँ। 1000 महीना हाँ। मिलथे नी दीदी हो? कोन कोन ला मिलथे? हाथ उठाव, 1000 महीना। ये दे, हमरो घर के मिलथे कर बड़े दाई ला। आधार कार्ड ला धरथे, कोई नहीं बताय। हाँ। हमर सिकोसा म चार ठन चॉइस सेंटर हे। हाँ। आधार कार्ड ला धरथे, सूट लेथे, हजार हजार रुपया निकाल के लाथे दीदी हो। हाँ। हर महीना के महीना हो गे हे। देवारी हंसथस यार ते ह, मोर दुख ला बता, हंसो, हंसो। सुन। जितना है दिल खोल के हंसो। ये तुम्हारा हंसी उसरा भी दुख ला बतात हंव मैं। हाँ। भरे देवारी तिहार आय रहय। हाँ। तोर बड़े दाई ल केहेंव, हर महीना हजार हजार रुपया लाथस, सब चुपे चुप धर लेथस वो। हाँ। त कम से कम संगत संगवारी वाले मनसे, हाँ। मोला 90 रुपया दे दे कर। अइसे कथे, भगवान सही गुर रही। चुप! बिलाई सही दबा के हो। त मैं केहेंव कस वो, हाँ। हजार हजार रुपया ला लाथस, हाँ। चल तिही इच्छा धरथस त तोरे बर लाथों, त काबर लाथस वो? जब ले तुंहर घर आय हंव, के साल हो गे, मोर नरिक पत्ती दुए ठन हे। हाँ। ये दे मोदी सरकार ह बोनस दिही, हाँ। ताने पैसा सकेल तेकर सन में चार ठन बनाहूं कथे। ले बनावो केहेंव। त कस गा? हैं? नारी मन सिंगार करत हे त तुंहर मन बर करत हे, अपने मन बर करत हे? ओकरे सही बना ले केहेंव। अच्छा। हाँ। त नारी मन के 16 सिंगार। हाँ। पति हे त हाथ के चूड़ी हे। हाँ। पति हे त मांग के सिंदूर हे। अउ पति के बिना नारी के जीना बिरथा हे गा। बिरथा हे वो। तेकर सेती 16 सिंगार ल करथे। हाँ। फेर कांसी के पंडित कहाँ गे हे टूरी खोजे बर गा। हव गा। लेकिन अभी भैया मन जब तक ले 10 घर के चाय ल नहीं पीही, हाँ। तब तक ले ओला सुशील अउ संस्कारी लड़की मिलबे नहीं करे। मिलबे नहीं करे, वो कहाँ मिलही? है नी? हाँ। काबर कि अभी के जमाना में हमर बहिनी मन ज्यादा पढ़े हे। हाँ। अउ भैया मन पछुआ गे हे गा। सुन ना, का पढ़े हो नोनी हो तुमन ह? आज नहीं, शरम नहीं बात, और बताएं तुम्हरे लाइक बात बताहूं। हाँ, देखे दे, BSc, second year. MSc, हाँ, नोनी मन पेट्रोल पंप में काम करत हे। हाँ। नोनी मन वो, हमर गांव के दू झन नोनी मन BSF हे, BSF में वो, हाँ, वायुसेना हे, जल सेना हे, अउ टूरा मन हा डुंगू लुड़ुर लुड़ुर घूमत हे, हैं? तब हम महूं सिकोसा के होटल में बइठे रहंव नी नोनी। हाँ। त ये बाबा कथे, काय इहाँ लड़की का कथे, मैं कहे, बहुत लड़की, कैसन लड़की चाहिए है? अच्छा। तो वो कहते, अच्छा वाले चाहिए, हाँ। MA पास चाहिए, हाँ। BA पास चाहिए, हाँ। ऐसे कहाथे। तब मैं कहे, बने हे ले रे भैया कहिके, तब बोल खाल्हे ले ऊपर ले देखे वो, हाँ। तो नहीं नोनी, वो दूल्हा डौका होवइया रहय हा, हाँ। वो ऐसे चुंदी ल कटवा रहय वो। आई। एक भांवर के पूरा चिथा गे रहय। अच्छा। अब बीच में अतकी जर माड़े रहय वो। वो का कटिंग कथे वो? भोजली कटिंग। हाँ, अब ओकर संग में झन टूरा रहय वो। हाँ। तेकर कटिंग ऐसे पूछी वाला हे। आई। वो का कटिंग हे वो? ओ हाँ, कुकरा कटिंग। कुकरा कटिंग, देख। अउ मैं केहेंव कज्जी, हाँ? लड़की खोजे ला हस, हाँ। त चिरहा गोदरा पहिन के आहस। हाँ। ऐसे केहेंव त चुप रह डोकरा। ऐसे कहि दिस मोला, काबर कथों, ये चिरहा गोदरा नो हे। ए हा 2000 के मोर जींस हे। अच्छा। एक के ठन। आजकल के फैशन हे। हाँ। ये माड़ी माड़ी नहीं हंसिया म काटे हों कहय। आई। त मैं केहेंव बने हे। तोर फैशन हा बने हे केहेंव। हाँ। त तोर बायोडाटा ल देखा। त आजकल नोनी हो, वो मोबाइल में बायोडाटा ल धरत हे नहीं। हाँ। फोटो बायोडाटा ल वो। हाँ। मोबाइल में के तोर बायोडाटा बढ़िया हे ना? हाँ। अउ मैं केहेंव देखा। हाँ। तोर कटिंग ल देख डरे हूँ। हाँ। अब तोर बायोडाटा ल देखहूँ केहेंव। अच्छा। MA पास लड़की अउ BA पास लड़की कहाथस। हाँ। त तोरो तो कम से कम बायोडाटा ल मोला देखना हे। हाँ। मोबाइल में निकाल के देखाइस, एक आध कनिक महूं पढ़े हूँ नोनी, हिंदी जानथों ना, इंग्लिश ल नहीं जानों भले, हाँ। हिंदी जानथों, चौथी पढ़े हूँ। हाँ। हाँ, तब देखे नोनी, रोगहा टूरा आठवीं फेल रहय वो। मैं कहेंव, "ये दादा, ते मोला मार गारी खवा देबे, BA पास, MA पास लड़की कहाथस, ते दूसरा डहर जा," ऐसे कहेंव। हाँ, अइसन हे। नवा फैशन आहे गा। एकरे सेती लड़की नहीं मिले मन ला। हाँ। त ज्यादा पैसा होइस। हाँ। तहन सबके जींस पैंट, हाँ। चिरइस। हाँ। त हाँ, पढ़े। लेकिन पहिरई ओढ़ई में कोई बात नहीं हे। आठवीं 10वीं पढ़े रही, हमार पल्सर कुदात हन के फू, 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 फू। ओहे म तो लड़की में जब पल्सर में मत जाहू तुमन हा। हाँ। हाँ, सुंदर बने देख के बायोडाटा देखना। हाँ। मैं बतात हों तुमन ला भले, हाँ। अपन अपन पैर में खड़ा लइक होगे, मैं सब नोनी कहात हों। हाँ। कटिंग अउ ये पल्सर में मत जाहू। हाँ। हाँ, बायोडाटा देख लू बने। हाँ। हाँ, हाँ। तब प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। सब्बे त अपन गोड़ में खड़े रथे, हमू खड़े हन। वो ऐसा लनी कहाँ गोड़ लवा। अच्छा। वो तो नोनी ने सेकंड ईयर करे, BA कहाथे। अच्छा, अच्छा, तो काम वो वाला। टूरा लोग हे, आठवीं फेल लग पर जाही हे। मतलब हे? हाँ, मैं कहात हों। हाँ। अब मोला कबे मैं तोर बर अच्छा लइका खोज दूँ, सब हाँ। बात। मैं लड़की खोजे ल जात हों। अच्छा। अब राहय तेन लड़की खोजे बर कांसी के पंडित जावत हे। कांसी के पंडित पहुंचिस सिहलदीप के गांव में। सिहलदीप के गांव में रानी श्याम देवी नाम के राहय तेन बस्ता ल धर के आवत राहय। हाँ, एक घाव गा डरे हन, बोला जी, अउ गा देबो। राम लक्ष्मण हनुमान 50 रुपया दे हे अपन तरफ से। अउ कथे वो रानी रोवत हे, वो राम में जमाला, वो गाहू कथे त गाबो। हाँ। एक घात घोड़ा घोड़सार में रो डरिस हे। एक घाव अउ रोवा देबे ना आखिरी में। अच्छा। हाँ। त राजा बैरागी होही ततके बर गोठियाबो। हाँ। बिहाव कथा ल आघू बढ़ाबो। हाँ जी। राजा भरथरी के बिहाव 12 बरस पूरे से पहिली बिहाव करत हे गा। हाँ। कांसी के पंडित एक झन लड़की ला पसंद करिस, रानी श्याम देवी। हाँ। अब कोई भी मध्यम वर्ग के परिवार हा, हाँ। अगर ऊंचहा परिवार में चल दिस, कहात लागे राजा के घर। हाँ गा। रानी श्याम देवी मध्यम वर्ग के गा। हाँ। तभी ताय गा, बिहाव के बात ला सियान मन करथे त काम देथे। हाँ, सियाने करथे भाई। सियान मन के बात हल रहथे गा। हाँ गा। त तभो कोई घर कोई जाही नहीं त अभी धोती वाले मन ला मन नहीं करे। हाँ। जींस पैंट वाले चलो कथे। मैं बताहूँ अभी भी ला। है नी? हाँ। हाँ, त वइसने कहत रहय, हाँ। त जींस पैंट में नहीं जाना हे, अउ सियान मन के बात हे, सियान मन के बात ह काम देथे। एद में दू झन सियान मन के बात ला मान के चलत हे। हाँ। अभी के लइका मन ला कबे ते नंदावत बोली भाखा ला कोनो नहीं जाने। नहीं जाने वो। तब इही ल तो जनाए बर आहन गा। हाँ। फेर कांसी के पंडित रिश्ता के बात ला हाँ। रानी श्याम देवी के माता पिता सन करिस हे गा। हाँ का? अब मध्यम वर्ग के बने घर चल दिस। हाँ। त रिश्ता ला तय करत हो, का कहत हे? का कथे हो? सुख शनिचर इतवार। हाँ। पलड़ी बुधवार के बरतिया धर के आवत हे। ओहो, बड़ जल्दी लगिन धरा डरिस वो। लगिन धरा डरिस। तब बाजा ल लगा डरिस वो। बाजा ल घलोक लगा डरिस। कहाँ के वो? ए जोता ताय गा। ओहो, सेटअप वाले का वो? आधा मन तिल्दा नेवरा के हरे। हाँ, हाँ। मिंझरा वाला हरे। अइसे? हाँ। त सेटअप वाले होही? सेटअप वाला। त एक काम कर, हाँ। बाजा भिड़िंग भाड़ंग मत रहा। अच्छा। इहिचे टेस्ट कर लेन तब लेगबो बरतिया में। हाँ, जल्दी जल्दी हाँ। बिहाव करना हे। हाँ। तभे कथा आगू बढ़ही। का गा, त चलो जी, ते बजा के बताओ पहिली। ले जी, बजा दो जी। कब तक नाचल भाई? ओहा, इंग्लिश वाले मत बजाओ जी, ये डिस्को में खिसको हो जाही। हाँ। वो छत्तीसगढ़ी वाले बजाओ ना। छत्तीसगढ़ी बोली भाखा ल भुलाथो का जी? हाँ, बजाही, बजाही। छत्तीसगढ़ी धुन ला बजाओ। हाँ। ये वाला। ए नोनी। हाँ। बाजा जोरदार हे। जोरदार हे गा। हाँ, लेकिन एक गड़बड़ी हे। कइसे हो गा? हाँ? हैं? भई गे, रहन दे, रहन दे कथों गा। एला देखाय बर लाहूं त कइसे नइ देखाहूं? अच्छा। एकर मोहरी हे नहीं, हाँ। ते कइसे कहाथे? का कहाथे? जोता गाम जाबो त हम सोहारी दिही नहीं। आई। सोहारी दिही नहीं कहाथे, जाते भार तोर बर रांध के राखे रही। कते दिही गा? हे नहीं? हाँ? तब ओकर ले उपराहा एक ठन अउ हे नोनी। का हे गा? वो दफड़ा हा। का हो गे? पूरा लफड़ा हे। कइसे गा? जाबो तहन खस के खाबो। आई। जाबो तहन खस के खाबो। जाबो तहन खस के खाबो, खस के खाबो, खस के। अइसने कहा हे गा? रांध के राखे रही, ये दाहन तब रांधिस बिचारी मन। हाँ। गरम गरम खाहन। हाँ। तब ओकर ले उपराहा एक झन अउ हे। कोन हे? कनिहा म बांधे रथे बड़े जा। अच्छा, अच्छा। हाँ, गुदुम। गुदुम। ओकर तो पेट खाचा खना गे हे। हाँ, कइसे कहा? अगवा घर ले खा का हे, पिया हे ते। जाबो तहन गोंज गोंज के खाबो, जाबो तहन गोंज गोंज के खाबो। तब ओकर बजइया कथे, "ये जोता गाँव मार खवा दिही का जी?" हाँ। तब वो कोहनी म चमकाथे हे। का कथे? चुप, चुप, चुप। तेरे कहीं के तोर पेट ह खाचा खना गे, कहिके कोहनी म गुदेलथे कस के। अच्छा। हाँ। तब ओकर ले उपराहा घिनऊ हे, नानी चुन हे फेर। हाँ। अब ओकर बजइया घलो हुसियार। का कहा तेला तुमन बता। देखे हो जी भइया हो दीदी हो। हाँ। वो दमऊ अतकी जान रथे हे। हाँ। लुरु बुटू कथे ओला। अच्छा। दमऊ ला वो। तब ओकर बजइया ह टोपी लगा रथे एकदम। हाँ। आँखी म करिया चश्मा। अच्छा। पान दबाए रही। हाँ। मोजा अउ जूता पहिने रथे। अच्छा। अउ बेल्ट अब दबा के पहिने रही। हाँ। अउ डमरू ओकर ये दे हे। अतिक डिंगू दो रथे। हाँ। हाँ, तब वो का कथे, देखो जी। हाँ। खाबो खाबो कहत हो। हाँ। बड़ा हुसियार आय हो। हाँ। त दिही तत खाहू। हाँ, त दिही तत खाबो, दिही तत खाबो, दिही तत खाबो कहत हो। डमऊ ह। अइसने कहा हे गा? हाँ, तब वो एक झन कथे, वो झन्नर सब कोई सकलथे, "हे, हाँ। एती आओ सब कोई।" हाँ। बड़ा हुसियार बने हो। हाँ। तुमन हा लड़क मती कान मत करो। हाँ। काबर? त अइसन झन करहू। वही दे। अइसन झन करहू। हाँ। अइसन झन करहू, झन करहू, झन करहू। अइसन नहीं करना हे बाहर में जाके। हाँ। त ओकर ले एक झन सियान हे सब कोई वो। कोन हे गा? समझइया ओकर हे, वो ह कोन बता? कोन हे? वो मंजीरा। अच्छा। देखो जी, हाँ। काकरो घर कम रथे, काकरो घर जादा रथे। अच्छा। काकरो घर पातर सीतर रथे। हाँ। त तुमन कइसे करहू? का करहू? चीख चीख के खाहू। कइसे जी? हाँ। चीख चीख के खाहू। आई। त चिक चिक के, चिक चिक के, चिक चिक के, चिक चिक के खाहू। खाहू कहाथे। त तो बाजा वाला मन ला समझा दे रहा, अपन समझ बाजा के बाजा वाले मन। अपन बाजा संभाल के रखही। हाँ। अउ नहीं त अइसने हो जाही गा। त ले दादा, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ। चुरमाटी जाबोन का जी? हाँ, हाँ, हाँ। चुरमाटी जाबो आओ। जाबोन। अतकीच मन चिल्लाथो का जी? चुनमाटी जाहू नहीं वो। हाँ, कहाथे। तुहर गांव कोतवाल ले बात माने करो। अभी वो छुट्टी में आज भर के कहाथे गा। आज भर के हो। हाँ। तहन काली मोल नहीं अमराव। हाँ। मतलब मैं चल दूँ। हाँ। अब फोन नंबर रखू त हफ्ता हफ्ता में गोठियात रहबो। हाँ। वैसे यूट्यूब में हे हमर नंबर। तो नतनीन मन ला दे देबे गा। हाँ, देबो ना, ये सब हमर बेस्ट फ्रेंड मन ला। अच्छा। हाँ। तो ले चल चुरमाटी जाबो का जी? हाँ। बने तोर साबर ला तैयार रखे। हाँ, बिल्कुल तैयार हे। अब हमू चलत वो धोती ल दे दो नी झोला में। ये तो चल ना जी, हो गेन तैयार। तोला साबर धरेला, तोला साबर धरेला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे। तोला पर्रा बोलेला, तोला पर्रा बोलेला नहीं आवे मीर। धीरे धीरे। धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। तोला माटी कोड़ेला, तोला माटी कोड़ेला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन तुलगी ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन तुलगी ला तीर। धीरे धीरे। तोला माटी धोखेला, तोला माटी धोखेला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे। बुआ। हाँ, जतका बेर के आहा, ततका बेर के तोर मेछा अटियावत हे। त मोर मेछा नइ अटियाही बने, आलू भांटा, गोभी अउ टमाटर चटनी खाए त। अच्छा। हाँ। उही ताय। का? ये री। आते भार भैया घर बन गरम गरम दी तेकर सेती। हाँ, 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 बने छे। हाँ, टुम टुम करत हे। हाँ, हाँ। बड़ा गोठियावत हस। ले। मोला मोर भाई तीर कहात हे। त मोला मोर मेछा तीर कहात हे, तोर मन नइ आथे, बला ले नाऊ वाऊ होही ते। आ जाओ जी, नाऊ दाऊ होहू ते। मोरा का आजकल 40 रुपया लेथे नोनी हो। अच्छा। बाँच जाही पैसा जोता में कहात हों। अच्छा। हाँ। हाँ, पैसा बचाए के चक्कर में कहात हस गा। ये दीदी गा। हाँ। चुरमाटी ला लानिस। हाँ। त चुरमाटी में माटी ल कोन झोंकथे दीदी? बता दे दीदी हो। हैं? कोन हे? सुवासिन ह झोंकथे कथे। नी झोंके वो नोनी हो। कोन झोंकथे वो? माँ झोंकथे कहात वो, दाई हे, दाई हे। हाँ। अउ काकी झोंकथे ना वो। हाँ। हाँ, अब जिकर बिहाव नहीं होय, ते वाला ट्रेनिंग लेत हों मैं। हाँ। बतात हों गा। हाँ, गा आजकल सब जानथे। आई। ए, नान्हे लइका थोड़िक दिन में जान जाही। अच्छा। हाँ। त ओकर माता मन झोंकथे गा। हाँ। ओकर काकी वाकी मन घलक झोंकथे कथे। ओकर मौसी घलो झोंकथे वा। हाँ। हाँ। जेन मन माता तुल्य हे, ते मन झोंकथे जी। हाँ जी। अब ओकर बाद मड़वा ला छवई। हाँ। मड़वा ला छवा के तेल हरदी ला चघई। चढ़ाइस वो। कहाँ जात हस दीदी, अभी तेल हरदी अछरा तेल लागही अइसे। आवत हे ना गा। आवत हे, हाँ। आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, नहीं ते हमन जोता ल चल देबो कहा। हाँ। नहीं गा? हाँ। एक झन ला, एको झन दीदी भैया मन ला टस के मस नहीं होना। नहीं होना हे। अउ तुमन जहाँ रेंगेव ना, त तुँहर पाछू पाछू हमन रेंगबो। चल देबो। अउ तुँहरे घर जाके सुत जाबो रात भर। हाँ। हाँ। त कइसे कहाथे? हाँ। तेल हरदी ला चघावत हे। हाँ जी। मार हरदी ला पर्रा में बोहो के सुवासिन लेगत हे। हाँ। अउ ढेरहिन दूल्हा के हाथ ला धर के लेगत हे। अइसे। सुघर अकन ले बइठाइस। हाँ। अउ तेल हरदी ला चघाइस। चढ़ाइस वो। तेल हरदी चढ़ाथे त अचरा ल कोन देथे? हैं? ओला सबो झन बड़ झन देथे। बुआ देथे, मौसी देथे, मम्मी देथे। डोकरी दाई देथे। हाँ। कई झन मन नानी ह देथे। टूरा मन घलोक अचरा ल दे देथे। वो ह, वो कान नेंग उतारथे कथे ना, वो तेल उतारे के बेर। हाँ। ततिक बेर देथे कथे हमर कोती भाई। अच्छा। अब आपके तरफ कब देथे तेन नहीं जानो। हाँ। हाँ। तेल हरदी चघाबो। हैं? कइसे कहाथे गा? कइसे वो? एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा म दुलरू के बदन कोमला। मड़वा म दुलरू के बदन कोमला। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा म दुलरू के बदन कोमला। मड़वा म दुलरू के बदन कोमला। ए रागी। का ए वो? तेल हरदी ला चघात रहय। हौ। लेकिन छत्तीसगढ़ में जब तक मैं नाचा नी नाचे, बिहाव होबे नी करे गा। बिल्कुल, ओकर बिना बिहाव होबे च नी करे। हाँ। हौ। त ते हा दोहा ल पारबे त मैं पारों। ले ले, एक घाव ते पार, तहन मैं पारहूँ। एक ते घाव पारना हे। नहीं, ये दू घाव पारबो। ले ना। ये तो देली मोर बने नी लागे। हाँ। त का कथे गा? कइसे वो? गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। अउ वइसे बाजा बजाबे बजनिया मड़वा म दूतल चिट्टी गा। बना बस्ती जोता भइया। हाँ भइया। अउ आज दीदी मन खाए हे मखना हो। खा डरे हे गा। धीरे धीरे नाचहू नोनी तरी म गड़े पखना हो। अइसे कहिके बने मन नाचत नाचत रहय। हाँ। फेर कस वो दीदी हो, मोर दाई हो। हाँ। बेटी मन के बिदा होथे, होथे नहीं? बेटी मन के बिदा होथे नहीं? त बेटा मन के बिदा होथे त नहीं होय? नहीं होय ना? अच्छा, मिही शायद गलत सुने। हाँ, नहीं कर गाँव होथे ना, बताही वो। हाँ। तुँहर गाँव नहीं होय वो? हमर गाँव तो बेटा के बिदा घलोक होथे। हाँ। नहीं होय ना? सबो डहन के दूसरा दूसरा नियम हे, बतान वो। हाँ। नहीं होय कथे गा। इका डहन, लेकिन हमर डहन होथे। हाँ, कइसे होथे तेला बता डहन। ले चार झन सियान सकलाके बने जोरिया पूछ डारो तब। हाँ। आई? जादा इंतजार में फेर खिसिया जाही। आई? हाँ। होथे कि कोन कथो बेटा मन के बिदा? कतका बेर होथे जी? हाँ, अच्छा। बहुत जोरदार ताली बजाओ दीदी मन बर। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। सही बताए दीदी वो। त वो मन सबो झन एक सुन ले रहा। होइसे तब बताइसे। जइसे मैं एक के दिन बर कोतवाली आहूँ ना, हाँ। ओसने एक के दिन बर होथे ओकर बिदा। दागा। हाँ। अब राजा भरथरी हे नी गा। हाँ। सुंदरी ला बिहाय बर घोड़ा में सवार होके चले हे। कहाँ गे हे? कइसे वो? सिंहल दीप में गे हे सुंदरी ला बिहा के लाय बर। हाँ। अब कहत लागे राजा महाराजा तो घोड़ा म जाबेच करही। हाँ जी। नी गावन हरे बिझन गोठियाबे, आय? नी गोठियाओं। अब बरतिया गीस, बरतिया गीस, तान सिंहल दीप के वाले मन कहाथे, का कहाथे? का कथे वो? गढ़ उज्जैन नगर ले बरतिया आगे जी। हाँ जी। तब परघाय बर तो जाय लागही। जाय लागही ना। परघाय बर जाबो नहीं। बरतिया ला परघाय बर जावत रहय। हाँ। समधी मन हा गा। कइसे वो? अब कइसे कहत रहय? का कथे वो? अइसन समधी ला घेर बेरे बर जेव, घेर बेरे बर जेव कि छेना बिनेल झना जइबे मोर समधी, छेना बिनेल झना जइबे, छेना बिनेल झना जइबे मोर समधी, छेना बिनेल झना जइबे। सब पारा जइबे किनर फेरे अइबे, किनर फेरे अइबे कि गहिरा पारा झना जइबे मोर समधिन, गहिरा पारा झना जइबे, गहिरा पारा झना जइबे मोर समधिन, गहिरा पारा झना जइबे। गहिरा टूरा के छापनी आंगे मोहनी, छापनी आंगे मोहनी कि मोहनी में राखेलू काय समधिन हा, मोहनी में राखेलू काय, मोहनी में राखेलू काय समधिन हा, मोहनी में राखेलू काय। ये रागी। का हे वो? बरतिया परघाय बर गीस। हाँ। समधी समधी होगे ओरभेट्टा। ओहो। अउ का कहत रहय गा? कइसे कथे वो? कहाँ जाबे वो समधी? ए, ओइसने चे। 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 जेती जाबे तेती तोर समधिन भेंट होवइया खड़े छे। कते डहर ले बोचकबे? हाँ? पटकीच पटका खोना छे। हाँ जी। अब इकर कोई सांघर मुंघर सन पाला पड़ गे नहीं। हाँ। तन हमर मन असन मन हा। खसक देथे। हाँ। है नहीं का? हाँ। कहाँ जात रबे भाई? हाँ। त कहाथे, कहाँ जाबे वो समधी? ओइसने सबको झन तोर पटकई खड़े हे वो। हाँ। समधी भेंट ला बने होई। हाँ। राजा भरथरी मन ला लेगिस हे। कहाँ वो? सिहल दीप में। हाँ। घर में जी। हाँ जी। बरतिया परघाय के बाद का करथे? वो कुरिया में लेगथे तहाने दूल्हा डौका ल ठोकथे का वो? कइसे करथे वो? का करथे वो? वो कुरिया में लेगथे तहान वो। नी जानो वो? का खवाथे, कथे का वो? तो सबो ल बता देबे त नी जानही। हाँ, वो पूछवात हँव उही ला। अच्छा। नहीं, का भाजी कथे? हाँ? पटवा भाजी। बघार डारबे मिर्चा में। पटवा भाजी कथे। हाँ। हाँ। सहीच में वो करके तुमन बरतिया नहीं गए हो, अभी जी नहीं जानो, दूसरा भाजी कथे, खवाल लगथे तेला। हमर कोती अलग कथे, आपके तरफ का कथे ते? हाँ। है ना हो? खपरी में गे रहे नी, हाँ। त लाल भाजी के बाद का खवाथे का, पटवा भाजी का है। हाँ, उसने बाबू अइसने मन, ही मन कहाथे। हाँ। त लाल भाजी ल खवाबो का गा? हाँ, का है? त कथे का? बिलासपुर वाले मन का कथे वो? राती भाजी। हाँ, हाँ, आप मन का कथो नोनी हो? लाल भाजी। लाल भाजी दूनो डहर के है। आय? बाहरी ल बहिरी कथे। अइसे? अउ कपाट ल फइटा कथे। हाँ, वो डहर बा, मुंगेली वाले बात मुंगेली गे रहेन, 4 दिन ले रहेन नीचे। तब इसने कहा है, हमला समझ नहीं आय। मैं कहा, इकर भाखा मोला समझ नहीं आत, मोरे मन ला कइसे समझ आही कहा? सब आ जाथे। सब आगे लेकिन। हाँ। बढ़िया छत्तीसगढ़ी घलक बोलथे लेकिन ओतिक मन, हाँ? हाँ। त चलो अपन लाल भाजी ल खवाबो गा। कइसे वो? कथे का? का? नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। हम का जाने, हम का जाने, गुरु भिलई के पानी रे। हम का जाने, हम का जाने, गुरु भिलई के पानी रे। इही गाँव के लइका मन हा मारथे फुटानी रे। इही गाँव के लइका मन हा मारथे फुटानी रे। बड़े रमकलिया चानी, बीच मा कुदा भराए। ओहो। बड़े बड़े रमकलिया चानी, बीच मा कुदा भराए। कनिहा ला मटकाए वो, हमर समधिन चटक नैनी, कनिहा ला मटकाए वो। अइसे बने। हाँ। लाल भाजी ल खवावत रहा। अच्छा। अब लाल भाजी ल खवा डरिस। हाँ। भांवर अउ टिकावन के बेरा आगे गा। आगे वो। हाँ। हाँ। भांवर अउ टिकावन के बेरा आइस। हाँ। ले महाराज कर नेवता ल भेजवाइस। भेजवाइस वो। जा जल्दी महाराज ला बला के लान बे कहिके। महाराज ला लेट हे। हाँ, लोटा वाले बाबा आही। नहीं, अभी लेट हे कहाथे। अच्छा। गोधूली बेला निकलत हे। हाँ। तब मिही निपटा देथों। ले त निपटा दे गा। ओम नमो नारायणी नमस्तुते। हाँ। शंकरम भगवान शंकरम विष्णु शंकरम गरुड़ ध्वजा। ध्वजा। शंकराय तनो हरिया। नीलाम्बुज कोमलांगम सीता समारोपित मातु भागम पांडु महासायक चारु चापम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हाँ। निर्विघ्नं कुरुर्देव सर्वकार्येषु सर्वदा। 501 रुपया चढ़ा दे नोनी भुरसी। हाँ। भुरसी दक्षिणा गा। हाँ। हाँ, अभी कहीं पढ़े नहीं है। हाँ। एकर बर वहाँ 501 रुपया चढ़ा। त लगिन ला धरा डरे वो। हाँ, हम मन पटेल मन नहीं। हाँ। यक्के संग सबो ल जोर के देथन। अच्छा, बरी तरी सब ला? बरी तरी सब ले रे भाई, बने आखिरी में जोर दूँ। पोंगा बरी, लेड़गा बरी सब ला। हाँ। यक्के संग जोरहू त बनही नहीं गा। बन जाही वो। त रागी। हाँ। जब तक ले लाल भाजी ल खवाथे, तब तक सबके मन में उमंग अउ उल्लास रथे। हाँ। लेकिन जेकर बाद भांवर अउ टिकावन के बेरा आथे नहीं गा, हाँ। तहन सबके आँखी नम हो जाथे गा। नरम हो जाथे वो। काबर कि जेन बेटी ला 18 साल, 20 साल के उमर ले पालिस पोसिस, हाँ। ई बेटी ला दूसरा के दुआरी भेजे के बेरा आथे गा। अच्छा। काबर कि बेटा मन तो एक कुल ला तारथे, लेकिन बेटी मन दो कुल ला तारने वाले वो। अउ बेटा तो भाग्य से होथे, हाँ। लेकिन बेटी स्त्री सौभाग्य से होथे। होथे वो। लेकिन अभी कलयुग आ हे, हाँ। अउ चरदिनिया मया में माता पिता के मया ला भुला हे गा। हाँ गा। जात कुटुंब ला छोड़ के आने कुटुंब ला अपनावत हे। हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला भुलावत हे गा। भुलावत हे। त जेन बिहाव करत हो ते जात कुटुंब में करो। हाँ। जब तक ले बेटी बेटा अच्छा काम करिस तब तक ले बाप के पगड़ी आबाद हे। हाँ। अउ जेन दिन बेटी बेटा गलत काम करिस ते दिन ओकर पगड़ी बर्बाद हे गा। बर्बाद हे त वो। जब तलक जिंदगी हे तब तक ले अच्छा काम ला करना हे। हाँ। अउ अपन माता पिता के नाम ला रोशन करना हे गा। करना हे वो। त सबले ज्यादा माता पिता के लाडली ओकर बेटी होथे। हाँ। जेला बिहाव के बाद दूसरा के दुआरी में छोड़ देथे। हाँ। लेकिन एक घर ला अंधियार करके बेटी दूसर के घर ला उजियार करे बर जाथे गा। वो। त इंकर टिकावन अउ भांवर के बेरा आगे। हाँ। अउ सुघर ओकर माता पिता मन टिकावन टिकत रहय गा। कैसे वो? अउ का कहाय? हाँ। इही धरम ले धरम ले गा, आ गा मोरे ददा, फेर धरम नइ तो आबे गा, आ गा मोरे ददा, फेर धरम नइ तो आबे गा। लागत रेहेंव चोटीदारे गा, आ गा मोरे ददा, तीनों तीरथ जीते डारे गा, आ गा मोरे ददा, तीनों तीरथ जीते डारे गा। हलर हलर मड़वा डोलय वो, आवो मोरे दाई, खलर खलर दाई जे परे वो, आवो मोरे दाई, खलर खलर दाई जे परे वो। करन टिकावन ह होवत हे। हाँ। अब एती बरतिया रहत हे, चलो, चलो कहाथे। कहाथे। फेर माँ के मन अउ बाप के मन कहाँ मानत हे? नहीं माने। जे बेटी ला 18 साल, 21 साल के उमर तक पाल पोस के बड़ा करी, हाँ। अउ इही बेटी ला दूसर के दुआरी भेजे के दिन आगे गा। हाँ। अब एकर का कहाथे गा? का कथे वो? बरी तरी खड़े हे बरतिया, बरी तरी खड़े हे बरतिया की लिमा तरी खड़े हे कहाँ, की लिमा तरी खड़े हे कहाँ। अइसन सैया निरमोहिया, अइसन सैया निरमोहिया की चलो चलो कहाथे बरात, की चलो चलो कहाथे बरात, की चलो चलो कहाथे बरात। एकर राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुघर बिदा ला करत हे। हाँ। का कहाथे गा? कइसे कथे? आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मेहा काली जाहूँ बड़ दूरे, ए दाई मेहा काली जाहूँ बड़ दूरे। आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, ओ दाई मैं काली जाहूँ बड़ दूरे, ओ दाई मैं काली जाहूँ बड़ दूरे। अपन दाई के राम दुलौरिन, अपन दाई के राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दाई मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दाई के राम दुलौरिन, अपन दाई के राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा मा ले ले, ओ दाई मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दादा के राम दुलौरिन, अपन दादा के राम दुलौरिन, दादा मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दादा मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दादा के राम दुलौरिन, अपन दादा के राम दुलौरिन, दादा मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दादा मोला छिन भर कोरा मा ले ले। ए रागी, राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुघर अकन बिहाव ह होवत हे। हाँ। लेकिन राजा भरथरी के माता सोचन लागे गा। कइसे वो? काबर कांसी के पंडित कहे तेला रानी सोचत हे, हाँ, कि मोर बेटा ला 12 बरस के बाद योगी होही। होही। अउ वो दिन पूरा जावत हे अउ रानी सोच में हे गा। हाँ। का कहाथे जानत हस गा? कइसे कथे वो? सिर पर पगड़ी पागड़ी पर मौरे, सिर पर पगड़ी पागड़ी पर मौरे, काने मा कुंडल मोतियन माला पहिरे, काने मा कुंडल मोतियन माला पहिरे। 12 बरस तोरे पुरगे रे बेटा, 12 बरस तोरे पुरगे रे बेटा, दाई ले सुरता बिसर गे रे बेटा, दाई ले सुरता बिसर गे रे बेटा। मन ला सोबस दाई मोर हो सोपत हे, मन ला सोबस दाई मोर हो सोपत हे। जोगी के कहना ला मन मा गुनत हे, जोगी के कहना ला मन मा गुनत हे। ए रागी, राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुंदर अकन बिहाव ह होगे। होगे। अउ वो